वैश्येभ्यः पशूनां पतये नमो नमः सक्पिञ्जराय तीक्षीमते पथीनां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमः नमो बभ्रुषाय व्याधिने नानां पतये नमो नमो भवस्य हेत्यै जगतां पतये नमो नमो रुद्राय ततायिने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्त्यै पतये नमः नमो रोहिताय स्थपतये रक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये वारिवस्क्रेतायौषधीनां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिज्याय कक्षाणां पतये नमो नमः चैर्गोखाय क्रन्दयते पत्तीनां पतये नमः नमः कृष्णाय तया धावते सत्त्वानां पतये नमो नमः सहमानाय दिव्यादिन आव्या